ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु, थ्व खः नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडिया प्रालिया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। अनलाइनपाखें न्ह्यानाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः ज्वनाः जि अनिता छिकपिन्त नापलाः वयाच्वनागु दु। अले थौंया ज्याझ्वलय् जितः प्राविधिक रूपं पासा सरानां नं ग्वाहालि यानादी। झी मिसा तःकेहेँपिन्त थथे म्हसीकेगु झ्वलय् थौं नं जिं अनलाइनपाखें छम्ह पाहां मय्जुयात ब्वना तयागु दु। वय्कः खः डाक्टर गौरी श्रेष्ठजु। हजुर, वय्कः छम्ह केन्द्रीय तथ्याङ्क शास्त्र विभागया प्रमुख नं जुयादी। धाःसा वय्कः सिनामंगल येँय् च्वनादी। अथे जुयाः थौंया ज्याझ्वलय् झीसं डाक्टर गौरी श्रेष्ठजु नाप थीथी विषयसं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। गौरीजु। हजुर। गौरीजु, छितः लसकुस दु झी मिसा ज्याझ्वलय्। का, ज्वजलपा छितः नं। हजुर, हजुर। हजुर। ज्या न्हापा सिधल खः? सिधल, सिधल, सिधल। ए। गौरीजु, आः दकलय् न्हापां ला छि छम्ह थ्व झी तथ्याङ्क शास्त्र विभागया प्रमुख नं। हजुर, हजुर, हजुर। केन्द्रीय तथ्याङ्क झीसं शास्त्र विभागया छगू प्रमुख नं जुयादी। हजुर, हजुर, खः। हजुर। आः छिसं चाहिँ खास चाहिँ थ्व त्रिभुवन युनिभर्सिटीलय् चाहिँ गथे यानाः दुथ्याःगु खः, थुकिया विषयलय् छुं धयादी ला? ए, का, धन्यवाद। जि चाहिँ मास्टर्स स्ट्याटिस्टिक्स ब्वना, मखुला, अले टप यानागु का छु। टप जूनि, जागिर नयेत ला थाकु मजुल, डिपार्टमेन्टं हे टपरतय्त कायेगु झीगु व्यवस्था जूनि, डिपार्टमेन्टय् दुहां वना, पहिला एसिस्टेन्ट लेक्चररय् दुहां वना, हजुर। अले लिपा लेक्चरर जुया, आः चाहिँ आः जि 4 ला ति दत, आः डिपार्टमेन्ट हेड अथवा प्रमुख जुयाः ज्या यानाच्वनागु दु का जि डिपार्टमेन्टय्। ए, ए, ए। हजुर, डिपार्टमेन्ट हेड जुयाः ज्या यानाच्वनागु दु। आः मिसाम्ह डिपार्टमेन्ट हेड जुयाः ज्या यानाच्वनागु जुल, मखुला। हजुर। हजुर। छगू खुसी हे लगे जू जि डिपार्टमेन्ट हेड। हजुर, धायेबलय् चाहिँ छि प्रमुख जुयादीगु चाहिँ 4 ला ति दत। हजुर। हजुर, छितः यक्व यक्व भिन्तुना नं दु। गौरीजु। हजुर। आः छिसं चाहिँ कःघानादीगु व विभागय् छिगु चाहिँ जिम्मेवारी चाहिँ खास छु खः ले अन? खः, खः, खः। आः जि प्रमुख जुयाः जिगु जिम्मेवारी धयागु अन क्लास फुक्क सञ्चालन यायेमाल, अन एडमिनिस्ट्रेसनय् वःगु ज्या फुक्क ज्या यायेमाल। हजुर। मखुला, फुक्क आः तक बांलाक यानाच्वनागु हे दु। आः कोभिडया जूनि भचा थाकु, अय्सां फुक्कसिगु सहायता दुनि जिं यानाच्वनागु हे दु। हजुर। तर आः मिसाम्ह जूनि, आः जिगु डिपार्टमेन्टय् मिसालय् जि हे छम्ह जक जू, टिचरय् नं जि हे छम्ह जक जुल। आः फतिं फुक्कसियां हेल्प यानाच्वंगु हे दु, जिं ज्या बांलाक यानाच्वनागु हे दु। हजुर, हजुर। अले धायेबलय् चाहिँ आः छिगु पति जिम्मेवारी त व खःसा अले छिसं ब्वंका नं दी, गय् खः थुकिया पति विषयलय् छुं छि ब्वंके नं माः। हजुर। यतुल कि ब्वंके मब्वंकूसां ज्यू, एडमिनिस्ट्रेसन तक स्वःसां ज्यू, तर जिं चाहिँ ब्वंका नं च्वनागु दु। आः थौंकन्हय् कोभिड जूनि अनलाइन क्लास, आः व क्लास झी आः टिचर जुसे ला झी क्लास कयाच्वने माःनि, हजुर। मत्वःता, आः न्हि छगू क्लास अथवा हप्ताय् प्यंगू क्लास अथवा क्लास चाहिँ जिं कयाच्वनागु हे दु। हजुर, आः थ्व जूनि चाहिँ आः अनलाइन क्लास चाहिँ जिं कयाच्वनागु हे दु। अले थौंकन्हय् चाहिँ अफिस चाः कि मचाः, गय् खः? अफिस चाहिँ थौंकन्हय् टिचरतय्त ला बिदा खः, मखुला। हजुर। तर एडमिनिस्ट्रेसन चाःगुलिं जि चाहिँ वयेमाः, वयाः एडमिनिस्ट्रेसन ज्या यायेमाः। ए, ए। टिचरतय्त चाहिँ 1 महिना बिदा, तर एडमिनिस्ट्रेसनतय्त चाहिँ 1 महिना बिदा मरु, थ्व उखुन्हु पुन्हिया कन्हय् खुन्हुनिसें चाः वयेमाः। ए, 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 ए। हजुर। आः छिसं चाहिँ आः आखः ब्वंका नं दी धकाः नं धयादिल, छिसं अन हेड नं जुयादीगु जुल। आः थौंकन्हय् स्वयेगु खःसा झी मिसापिं अप्वः हे गुलिस्यां अप्वःस्यां धाइ हे छु धाइले झी मिसापिं चाहिँ ब्वने मफु, झी मसः मस्यू धाइ एकदमै लिकुनाच्वंगु पति अवस्था। TU-पाखे चाहिँ झी मिसापिनिगु पति गुलि तक सहभागिता खने दु? मिजं व मिसा बिचय् मिसापिनिगु सहभागिता गुलि तक खने दु अन? ए, डिपार्टमेन्ट, थ्व साइन्सपाखे जूनि मिस्त भचा कम हे जू, मखुला। हजुर। यक्व आः थौंकन्हय्‌या हिसाबय् नं जिगु डिपार्टमेन्टय् द ला व आः झी मिसा जूनि, न्ह्याबलें मिसाया हे विकास जुइमा, मिस्तय् हे बांलाःमा धइगु डिपार्टमेन्टय् फर्स्ट इयर न्ह्याबलें जिं चाहिँ गुलि मिस्तय् सहभागिता दु घात स्वयेगु छु, अले फुक्क मेपिं टिचरपिं नं न्हिलाच्वनी मखु ला। हजुर। तर न्हापा ला जि ब्वनाबलय् ला मिसा हे जि याकःचा जिगु क्लासय्। हजुर। जि याकःचा हे मखु ला। आः जि नं खँ ल्हायेगु खःसा न्हापा फिजिक्स ब्वनाच्वनाम्ह छु। हजुर। आः फिजिक्स ब्वनाच्वनाम्ह, आः फिजिक्स ब्वनाबलय् जिगु ब्याहाया खँ जुल। आः व टाइमय् जिं चाहिँ आः कन्भिन्स, मांबौत कन्भिन्स याये मफुत धायेमाल। हजुर। मखु ला, जिगु आः जाँचबलय् जिगु ब्याहा जूबलय् चाहिँ जिं आः फिजिक्स ब्वना जिगु ब्याहा जुइ धुंकाः यक्व जिगु रेस्पोन्सिबिलिटी दइ, उकिं आः जिं फिजिक्स ब्वने फइ मखुत धकाः जि स्टाटय् वयागु मखु ला, आः ठीक हे जू, थुके नं आः बां हे लात। आः चाहिँ स्टुडेन्टत वान थर्ड अथवा तीन भागय् एक भाग दि मिस्त दु। आः व बां हे ला, न्हापासियां ला यक्व हे बांलात, मिस्तय् सहभागिता दु। हजुर। अले झी मिसातय् नं अझ झी नेवाः मिस्त चाहिँ गुलि तक खने दु ले अन? नेवाः मिस्त भचा कम हे। जिगु बिचारय् व गय् जुल धाःसा झी आः त्रिभुवन युनिभर्सिटी धइगु अप्वः पिनेपिं ब्वं वइ थन मखु ला। झी आः नेवाःत धइपिं अप्वः काठमाडौंपिं नेवाःत आः थौंकन्हय् हानं झी पिहां वनीगु नं ट्रेन्ड जूबलय् अप्वः नेवाःत झी पिने, ओभरसिज अथवा हायर एजुकेसनया लागि पिने वं थें च्वं। नेवाःत अथे छगू ब्याच छम्ह निम्ह बाहेक मरु, यक्व मरु। न्हापा जि ब्वनाबलय् अथवा जिसें 20दँ 30दँ लिपा नेवाःत यक्व दु। तर आः चाहिँ भचा नेवाःतय् सहभागिता कम। जिगु बिचारय् चाहिँ अप्वः नेवाःत ओभरसिज अथवा पिने ब्वं वन, अथे नं जुल ला का जिगु बिचार का। हजुर। तर छगू ब्याच निम्ह स्वम्ह, निम्ह स्वम्ह चाहिँ दु। ए, झी नेवाः मिस्त तःकेहेँपिं नं दु। दु। हजुर, हजुर। लगे दु, आः नेवाःत दइबलय्, आः मिस्त दइबलय्, झी मिस्तय्सं आः मखु ला, आः झीगु नेपालया व हे खः, प्याट्रियार्कल सोसाइटी मखु ला, उके नं उलि तक याः। बां हे लात। ए, ए, ए। गौरीजु। हजुर। छिनाप छगू आः झीसं भतिचा न्ह्यइपुसे च्वंके खँ ल्हाये धइगु नं थौं मना तयाच्वनागु दु। आः जस्तै कि स्वयेगु खःसा, आः थ्व इलय् वयाः थःगु नां हे न्ह्यःने डाक्टर गौरी धकाः झीसं चाहिँ, छिसं चाहिँ आः तयेत सफल नं जुयादिल। उकिया लागि चाहिँ आः न्हापा आखनपिनि इलय् चाहिँ धात्थें झी मिसापिन्त नं ब्वंके माः धइगुपट्टि, अयोपट्टि सोचं हे आखनं चाहिँ ब्वना झायादीगु खः ला कि गय् खः? आखनपट्टि बाल्यकालयापट्टि व ब्वनेगुपट्टि अवस्था छुं झीत अनुभवत न्यंकादी ला? ए, धन्यवाद। छिं न्यनाः आः पुलांगु खँ लुमनावल। आः छितः जिं खँ ल्हाये मालीबलय् जि चाहिँ काठमाडौंलय् न्ह्यःखाय् छगू व्यापारिक घरानाय् जन्म हे जूगु खः। एजुकेसनत उलि महत्व बी मखु थासय् मखु ला। अन ब्वनाबलय् जिमि संयुक्त परिवारय् नं आः खँ ल्हायेगु खःसा छगू हे परिवारय् जिगु तबायु काय्‌यात बोर्डिङ स्कुलय् ब्वंकी, जि मिस्तय्त ब्वंके म्वाः का, मतलब स्कुलय् मतःबलय् जि मांनं हे बाजे नाप हालाः द छगू अथे साधारण पिनेगु स्कुलय् ब्वंकू। व हे छेँय् जिमि दाइयात दाइ बोर्डिङय् ब्वंकी। अय् डिस्क्रिमिनेसन अथे 20-21 साल, अथे 25-26 सालपाखे जुइ मखु ला, 4-5 वर्ष दुबलय्। अय् टाइमय् मांनं यानाः हे मांनं ख्वयाः हालाः जितः अथे पिने छगू लोकल स्कुलय् तयाः ब्वंका मखु ला। हजुर। आः ब्वना वना मांनं न्ह्याबलें इन्स्पायरिङ याइ नं जूनि जि। छेँय् उलि ब्वनीगु इन्भाइरोमेन्ट मरुसां नं जि ब्वना मखु ला। अले एसएलसी फर्स्ट डिभिजन वया, फर्स्ट डिभिजन वल। आः जि सायद जिमि परिवारय् मिजं मिसालय् जि हे जि फर्स्ट टाइम फर्स्ट डिभिजन वःम्ह मखु ला। अले फर्स्ट डिभिजन वल, साइन्स ब्वनेमाः, मांया इच्छा ला सिक्क डाक्टर ब्वंकेगु इच्छा, तर गय् विडम्बना धाःसा अबलय् जिं छु ब्वंकि डाक्टर जुइ, छु ब्वंकि इन्जिनियर जुइ नं म्हस्यू छु। आः सल्लाह याःपिं सुं हे मरु, मखु ला, छेँय् उलि आखःया उलि व मरु। अले जिं चाहिँ पासापिनिगु लय् त्रिचन्द्र कलेजय् आइएससी ब्वना, तर फिजिकल ग्रुपय् ब्वना का पासापिनिगु लय्। अले ब्वना 1 महिना तिनि जिं चाहिँ थुके इन्जिनियर जुइ धइगु सिल का छु। अथे स्यूबलय् अले छु जुल धाःसा पासापिं अबलय् व टाइमय् व एजय् पासापिं धइगु हे सर्वोपरि जुइ। अले जिं चाहिँ अले व टाइमय् चाहिँ अले the biology ग्रुपय् मांया सिक्क इच्छा डाक्टर याये। अले जि व टाइमय् जि फिजिकल ग्रुप मत्वःता, अले आइएससी सिधय्काः इन्जिनियरिङ ब्वनेत पिहां वने माःबलय् छेँय् नं चाहिँ उलि इन्जिनियरिङ मिस्त धइगु छगू स्टेरियोटाइप धाइ नि थौंकन्हय्। अथे जूबलय् उलि इन्ट्रेस्ट मबीबलय् अले जि बीएससी स्ट्याट म्याथ्स फिजिक्स कयाः अले एमएससी हानं फिजिक्सं स्ट्याटय् वनाः थौं थन तक थ्यन। अले पीएचडी यायेगु टाइमय् चाहिँ जिं चाहिँ छु जुल धाःसा जिगु चाहिँ ब्याहा एमएससी बलय् जू जुल। तर जिगु थुके श्रीमानपाखें छेँपिन्सं चाहिँ द पुरा सपोर्ट यात, यानाः अले लिपा पीएचडी यायेत नं छु जुइ धाःसा झी मिस्तय् सिक्क उइके थाकु छु, उत 25-26 वर्ष दइबलय् ब्याहा नं जुइ, मचा नं दइ, क्यारियर नं स्वये माल, मस्त स्वये माल, परिवार स्वये माःबलय् दकलय् च्यालेन्जिङ टाइम चाहिँ व टाइम थें च्वं का जिसे। र अबलय् चाहिँ जिगु श्रीमानपिनिगु छेँय् नं पुरा सपोर्ट दत। र पिएचडी यायेत नं जिसें डिपार्टमेन्टय् जिसें क्वय् क्वय् च्वंपिं पिएचडी याः वन, थः याः वनेत मस्त चिरी तिनि, मिले मजूनि। अले जिं चाहिँ बरु भचा लिपासां जिं याये, पहिला मस्तय्त हे स्वये माल धकाः याना। लिपा मस्त तःधि म्ह्याय् एसएलसी बी धुंकाः, व आइएससी नं ब्वने धुंकाः, अले जि वने धाःबलय् जिगु श्रीमानं त पुरा साथ बियाः व छेँय् च्वनाः जि चाहिँ मस्त व छेँय् तयाः जि पिहां वना, ब्वना, आः जिगु श्रीमान दे, मखु ला। हजुर। अले आः जिगु श्रीमान व जिगु मां खः। हजुर, हजुर। मां नं न्ह्याबलें हौसला ब्यू। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ आः छिगु इलय् नं झी मिसापिन्त चाहिँ ब्वंके म्वाः, छौ झीपिं, हजुर, अय् सोच। हजुर। आः गइ 24-25 सालय् अपाय्सकं ला मजुनि, तर आः गुमे जिमिगु छेँय् चाहिँ भचा मिस उलि मतलब आः भचा व्यापारी त जूबलय् उलि पढाइया इम्पोर्टेन्स मरुनि द भचा, आः व हे एजय् जिमि पासापिं नं दु, मखु ला, तर भचा थाकुलि थें द अथे फिल जू का छु। हजुर, व हजुर। आः 22-24 सालय् ला सिक्क उथे न्हापा त पुलांगु थें ला मखु, तर चाहिँ द भचा फिल जू, तर मेगु नं ला सपोर्ट दु, तर माया धइगु अथे छौ मरु का छु। हजुर, हजुर। अले गौरीजु, आः जस्तै न्हाचः त छिसं धयादिल, आः ब्वंकेगु लागि चाहिँ आः परिवार चाहिँ आः मिसापिं खः, मेथाय् वनाः छेँ सम्हाले यायेमाःपिं छाय् ब्वनेगु धइगुपट्टि अय् विचारधारा दुपट्टि व इलय् नं आखनि मां नं आखन्त ब्वंकादिल धया। व मांया, हजुर। ब्वनेबलय् चाहिँ मांया चाहिँ पुरा हे मां नं ब्वने, न्ह्याबलें मां नं अथे धाइगु नि नं छेँय् चाहिँ मेपिनि न्ह्यःने जिं भचा ब्वना हे धायेमाल का छु, मेपिं आः भचा अब मांया इन्स्पायरेसन जुइ ब्वना चाहिँ ब्वना का, मां नं चाहिँ न्ह्याथे धाःसां ब्वनेमाः धया। छौ मां नं डाक्टर जुइमाः, डाक्टर जुइके धकाः धाल। आः व टाइमय् जिं ज्या सायद, मतलब, आः जिं उलि मसिया जि डाक्टर जुइ मखुसा, तर थौं चाहिँ आः जि म्ह्याय् नं एमबीबीएस डाक्टर जुल। हजुर। आः जि नं पिएचडी डाक्टर जुल, द चाहिँ प्राउड हे लगे जू, मतलब, गर्व हे लगे जू, मखु ला। हजुर। चाहिँ निरन्तरता। जिं गिभ अप याये मज्यू का, मेन कुरा, मखु ला, भचा थाकु अःपुरे न्ह्याम्हस्यां दया दइ। हजुर। तर थाकु नं धकाः चाहिँ झीसं चाहिँ ल्हाः त्वःते मजिल। हजुर। अले छित व समयलय् चाहिँ आः मिसा जुयाः चाहिँ ब्वने म्वाः धकाः चाहिँ जुन पनादीपिं, वय्कःपिन्सं थौं आः डाक्टर गौरी धकाः नां व न्ह्यःने वःबलय् गय् ताय्कादिल, अनपिंके गजाःगुपट्टि चाहिँ चेन्ज चाहिँ वःगु थें खना, आखन्त थः गय् फिल दु छुं धयादिल सले। का, thank you, छिं धया छौ खँ द लुमना वल। जिगु एमएससी सिधय्काः छौ खँ सेयर याये छित, एमएससी सिधय्काः आः झी मास्टर सिधय्कल, ब्याहाया हे खँ जुइ मखु ला। हजुर। ओके, अबलय् आः मतलब ब्याहाया खँ जुइबलय् छथाय् जिगु खँ जुया, मतलब खँ जुया, व लिपा व ब्याहा छु जुया क्यान्सल जुल धाःसा, जि चाहिँ पढाइलय् जि वसें अप्वः जुल छु। मतलब, व ब्याहा पासापिं अप्वः जुल, क्यान्सल जुल, बाज्या बज्या नं माइत मब्यू, जि गबलें ल्वःमनी मखु छु। हजुर। मतलब, म्ह्याय्‌यात खुब ब्वंकल का छं, आः ब्याहा याये थाकुइ धइथें छौ अथे धाःगु गबलें ल्वःमनी मखु, तर लिपा आः बांलाः थाय् ब्याहा जुल, मखु ला। हजुर, तर आः लिपा चाहिँ आः जिगु बज्या ला मन्त, आः बाज्या ला मन्त, तर लिपा they feel proud छु। हजुर। मतलब, इमिसं चाहिँ, ए, छं थिक यात धइगु माइत चाहिँ, छिमि म्ह्याय् आः जागिर नल, आः जिमिथाय् उलि जागिर नयेगु धइगु न्हापा मिस्तय्‌सं ला जागिर, मिजंतय्‌सं हे जागिर नयेमाःगु थासय्, थः छेँय् मिस्तय्‌सं हे जागिर नयाः लिपा बज्या नं ला सिक्क प्राउड फिल यानाः धाये धाल माइत फुक्कसिया न्ह्यःने हे। हजुर। सावित्री न्हापा जिमिसं थथे थथे धायेगु मखु ला, तर बांलाःगु यात धइथें धाल। प्राउड हे फिल याः फुक्कसियां। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ स्वयेगु खःसा आखः मब्वन धयाः धाल धाःसा चाहिँ बी मफइ, मिस्त मफुइ ला धइगुपट्टि चाहिँ डर। तर आखनिपट्टि पालय् चाहिँ आखनिपट्टि पढाइ दुगु कारणं चाहिँ क्यान्सल जुइमाःगु छगूपट्टि चाहिँ न्ह्याइपुसे स्वये पाटो थें जुल। अथे जुल चाहिँ, अथे धाःगु आः लुमना वल का छिं क्वेसन। हजुर, हजुर। गौरीजु, छिनाप झीसं पलख लिपा हाकनं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ नि। हजुर। ए, हस्, हस्। न्यनामि भाजु मय्‌जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज अनलाइनपाखें न्ह्यानाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। अले थौंया झी मिसा ज्याझ्वलय् झी पाहां मय्‌जु दी डाक्टर गौरी श्रेष्ठजु। हजुर, वय्‌कः छम्ह केन्द्रीय तथ्याङ्क शास्त्र विभागया प्रमुख नं जुयादी धकाः धाःसा वय्‌कः सिना मंगल येँपाखें थौं झीसं वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। अथे जुयाः वय्कःनाप झीसं पलख लिपा हाकनं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। आःयात धाःसा छिगु न्ह्यःने भचा हाकःगु दिपा तयेत्यनागु दु। थुगु भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। गौरीजु। हजुर। छितः हाकनं छकः लसकुस याना जिं। ज्वजलपा। हजुर। छिसं न्हाचः धयादिल, आः उलिमछि छगू न्ह्याइपुसे खँ यानाः नं छगू झीसं आः जागिर नं हाकनं चाहिँ आः थौंकन्हय् टियुलय् छगू प्रमुखया रूपं नं थःगु जिम्मेवारी नं हाकनं चाहिँ कःघानाच्वनादीगु जुल। अथे जुयाः छिगुपट्टि न्हापा न्हापा सुरु सुरु जागिर नयेगु इलय् झीसं चाहिँ आः मिसापिं चाहिँ थथे जुइ कि गनं पिहां वने न्यात धाःसा, छेँय् नं पिहां वनसां कि हरेक नाप झीपिं संगति यायेमाःगु जुइ। आः तक नं स्वयेगु खःसा मिजं व मिसापिं नाप भतिचा जक जूसां तब नं ओहो धइथें झी मिसापिन्त भतिचा मेगु हे नजरं स्वयेगु नं दु। तर छिगुपट्टि फर्स्ट फर्स्ट जागिर नइबलय् छेँय् नं पिहां झाइबलय् चाहिँ अज्याःगु छुं अनुभवया खँत दु? आः व जिपिं आः टिचिङ पाखे जूनि, आः डिपार्टमेन्टय् नं बांया ला फुक्क दाजुकिजापिं थें असना च्वनावनी। अयाउ इम्बारेसमेन्ट ला छुं द उलि फिल मजू, तर नं डिपार्टमेन्टय् न्हापा गंगा म्याडम छम्ह दु, आः व रिटायर जुल धइबलय् निम्ह च्वन। तर आः याकः त जिपिं गबलें गबलें चाहिँ झी फ्यामिली म्याटर कुरा छुं मरु थें छु थें, अथे गबलें गबलें चाहिँ फिल जू। अथे इम्बारेसमेन्ट अयाउ ला छुं फिल मजू, उलि ला मरु, मखु ला। तर नं, तर झी छौ मां थें च्वंका कि आः जि एचओडी, आः डिपार्टमेन्ट हेड जूनि, आः मिस्तय् व प्रब्लम नं गुलि दइ, मखु ला। आः जिउ फर्स्ट स्टार्टिङ, अब फर्स्ट जि डिपार्टमेन्टय् फतिं बतले मिस्त टिचरत हयेत स्वइच्वनागु दु, मखु ला। आः व त, आः मिस्त का बांलापिं, ब्वंलय् बांलापिं, टपरत अयापिं माल। आः मिसा धायेगु तुं द चाहिँ व, आः मिस्तय्त च्वय् हयेमाः का, आरक्षण अयाउ चाहिँ मयः कि, इपिं थःगु हे मेहनतं थःगु हे उकें वयेमाः थें च्वंका जिं स्वये छु। आः झी मिस्त धाल, आः झी ला मिजंत स्वयां ला कमजोर ला खया मखुनि, मखु ला। आः थौं निगू थ्व आः थौंकन्हय् फेमिनिस्टतय्सं मिस्त कमजोर, थ्व माल, व माल धाइ नि, द चाहिँ व चाहिँ उलि ठीक मताः का। झी छाय् कमजोर, झी ला इपिं बराबर हे खः नि। आः बायोलोजिकल्ली झी छुं मिस्तय् छुं व दइ, तर छुके नं झी ला कम मजू नि, मखु ला। उकिं तर इमित चाहिँ झीसं अपर्च्युनिटी बीमाल का छु। इमित अवसर बीमाल झीसं, इमित इन्भाइरोमेन्ट बीमाल। उकिं आः डिपार्टमेन्टय् नं जिं चाहिँ फतिं बतले, मखु ला, बांलापिं ट्यालेन्ट मिस्त टिचरत भचा वयेमाः धकाः सनाच्वनागु दु। वये खः। उलि चाहिँ। आः जस्तै कि अप्वःस्यां थौंकन्हय् गथे नं धयाच्वंगु दु ले धायेबलय् जागिर नयेगु धइगु छगू चाहिँ आः राजनीतिक युपति दबाब, मखु ला, छगू फोर्स लगे यायेमाः, अयो अयोपति नं खँत दु। आः छि छम्ह चाहिँ मिसा जूगु कारणं यानाः चाहिँ थज्याःगु थज्याःगु माहौलं यानाः चाहिँ थःम्हेस्यां थः हे छुं ल्यूने लानाच्वं, जि चाहिँ थ्व याये मफु धइगुपति भतिचा थःत अयोपति छुं अनुभव त दु? ए, खः। आः अनुभव छु जुल धाःसा, जि चाहिँ आः डिपार्टमेन्टय् ज्या यानागु 28-29 वर्ष दत, लेक्चरर, एसिस्टेन्ट लेक्चरर यानागु, एसोसिएट प्रोफेसर तक जुल। आः तर आः जि प्रोफेसर चाहिँ मजूनि छु। तर हिसाबं जुइमाः छाय् धाःसा प्रोफेसर जुइत पीएचडी माः, 30 वर्ष ज्या याःगु माः, यो फुक्क क्राइटेरिया पूरा जुयाः नं उखुन्हु थ्व दछि 2 दँ न्ह्यःया प्रोफेसर जुइमाःबलय् जि हे जुइमाःगु मखु कि जि चाहिँ डिजर्भ जू, मतलब जितः चाहिँ फुक्क गाये धुंकाः नं योग्यता चाहिँ दु जुल। व चाहिँ छगू दच्छिके नराम बांमलाःगु अनुभव धायेमाल का। जिसें जुनियर, जिं हे ब्वंका तइम्ह मचा, जिं हे ब्वंका तइम्ह मचा, जिगु हे विद्यार्थी धायेमाल का। जिसें 8 दँ 10 दँ लिपा जागिर नःम्ह, पीएचडी मरुम्ह, आः व राजनीतिया कारणं वया नां पिहां वल। व छगू चाहिँ जिगु एकदम हे बांमलाःगु अनुभव खः छु। तर न्हापा चाहिँ आः थःम्हेस्यां मेहनत यात कि जुइ धइगु जुल। आः थ्व छगूलय् चाहिँ अथे जूनि दच्छिक दुःख लगे जू व, मखु ला। तर आः जिं छु बिचाः याना धाःसा, आः वया नां छगू आः थ्व हे झी मिस्तय् खँ ल्हाइबलय् छगू जिं झी छगू मिसापासापिन्त छगू साहस बीगु लागि, आः जिपिं 8म्ह 10म्हय्सिगु छगू झीत, 8म्ह 10म्हय्सिगु नांलय् च्याम्ह च्याम्ह डाक्टर, डाक्टर दय्क निम्ह डाक्टर मरुपिनिगु नां पिहां वल छु। आः झी प्रोफेसर जुइक ला डाक्टर ला मेन माःगु खः नि। हजुर, हजुर। डिपार्टमेन्ट, मतलब झीगु टियु सिस्टम, आः व थ्व द राजनीतिया उलि इन्ट्रेस्ट मरु, तर इमिगु नां पिहां वल। तर जिं चाहिँ आः फुक्कस्यां आः थौं झीगु देशय् थथे खः, कि, म्वाः ला अथे हे खः का, तर दः ला न्ह्यः हे मवल छु, यो एकदम अन्याय जू थें जुयाः न्ह्यः हे मवल छु। वया जिं चाहिँ उइत मुद्दा तया छु, जुन दः चाहिँ व चित बुझे मजुल धायेमाल का। तर मनूत फुक्कसियां थौं मुद्दा तयाः ज्यागलय् जुइ मखु, झीगु नेपालय् अस्पताल। तर मुद्दा तयाः दः ला स्याटिस्फ्याक्सन जुल नि। मनय्, मखु ला, जिं अन्याय सह हे मयाना नि। थ्व अथे दः फिलिङ वल छु। आ, व मुद्दा आः थ्व हे कोभिड जुल, व जुल, व चले जुयाच्वन, मखु ला। मुद्दा चले जुयाच्वन, जिं चाहिँ, जिं हार माने मयाना। जिं चाहिँ उइत चाहिँ आ मुद्दा तयातयागु दु, आ छु जुइ स्वये ले। हजुर, हजुर, हजुर। आ छिसं धयादी थें नं तुं, छिके व प्रोफेसर जुइगु लागि चाहिँ हरेक चिजया योग्यता नं दु जुल, नियमावली अनुसार चाहिँ छिगु पुरा नं जू जुल, हजुर। वर्ष जागिर नल कि पुला व नम्बर दु, क्राइटेरिया स्वंगू प्यंगू नम्बर हे, फुक्क नम्बर हे ज्यू, गाः छु। डिजर्भ जू का, जि चाहिँ प्रोफेसर जू, नां पिहां वयेमाःगु डिजर्भ जू, तर आ जिसिं जुनियर वल ना, आ जिउ व छु धाये वा। तर जि चाहिँ सुम्क मच्वना धइनि, जि चाहिँ थ्व खँ छाय् धयागु धाःसा, मेपिन्त नं भचा साहस वयेमा, मेपिं मिस्त जि सुम्क चाहिँ च्वने मजिल। हजुर, हजुर। मखु, छाय् धाःसा थ्व चाहिँ छिसं चाहिँ आ थःम्हेस्यां चाहिँ अन्याय खँ चाहिँ छाय् धाःसा च्याम्ह च्याम्ह मछि डाक्टर धकाः चाहिँ दय्‌कं नं, हजुर। मतलब जिउ हे नां पिहां वयेमाः मखु कि मेपिं नं डाक्टर दय्‌क, डाक्टर मरुम्ह आः ला व डाक्टर जुल, तर व टाइमय् व डाक्टर मजूम्ह मनू व मेपिसं नं ला तःसा ला मुद्दा तये फुनि, तर मेपिसं चाहिँ मतः, दः चाहिँ जि हे वयेमाः धइगु मखु कि, च्याम्ह च्याम्ह डाक्टरत दय्‌क दय्‌क, मखु ला व, डाक्टर मरुपिं पिहां वः, अबलय् नं मिसा जि हे छम्ह छु। तर दः व मिसा जूनि, थुइत प्रोफेसर बीमाः अय् चाहिँ मयः का छु। लडाइँ यानाः हे कायेमाः का। जि चाहिँ आ थौं खँ ल्हाइबलय् व छु, लेक्चररया इन्टरभ्यूलय् नं क्वेसन दः अय् वये न्ह्यः छु। अब व चाहिँ लेक्चरर जू चाहिँ जि छु सालय् धाःसा, 58 सालय् का। अबलय् दः सेवा आयोगम्ह अध्यक्ष छु न्यन धाःसा झी आखःया बारे न्यने धुंकाः का म्याडम धयादिसँ, अबलय् व टाइमय् चाहिँ झी व मिस्तय्त नं सम्पत्ति बीमाः छु, सम्पत्ति बीमाः मिस्तय्त नं छु धाइ, सम्पत्ति बीमाः धइगु क्वेसन अबलय् एराइज जुयाच्वंगु छु, अबलय् जुयाच्वंबलय् दः चाहिँ म्याडम थ्व कुरा ठीक जू कि मजू धकाः सेवा आयोगम्ह अध्यक्ष न्यंगु का छु। अबलय् छकः न्यंबलय् जि चाहिँ आ, दाजुकिजात सम्पत्ति अंश हे बीमाः धइगु व चाहिँ ठीक मखु, तर मिस्तय्त चाहिँ शिक्षा धइगु चाहिँ बीमाः हे। मखु ला, तर अंश हे बीमाः धइगु झी सोसियल नर्म धइगु नि, मखु ला। आ, दाजुकिजापिं नाप झी दाजुकिजा तःकेहेँ छाय् मिले जुल धाःसा व अंशया खँ मन्त नि। अप्वः दाजुकिजापिं ल्वापु जुइ, तर दाजुकिजा व तःकेहेँपिं ल्वापु जुइ मखु, छाय् धाःसा अन अंशया खँ मरु, आ, तःकेहेँनं नं अंश कायेगु धइगु खँ जुल कि अन ल्वापु पिहां वइ, मखु ला, सोसियल नर्म धइगु नि, उकिं चाहिँ अंश चाहिँ तःकेहेँपिन्त व इम्पावर यायेगु का, अंश कायेगु मजू, तर आखः ब्वनेमाः, इमिसं माःगु तक ब्वंकेमाः, इमित धइगु खँ। अले व सेवा आयोगम्ह अध्यक्ष चाहिँ छितः खुसी जू का, आ, लुना वया धइगु का। ए, हजुर, हजुर। खः, छिसं धयादी थें नं तुं, हजुर, छिसं धयादी थें नं तुं, एकदमै, तर हानं झी मिस्त न्ह्यागुलिं नं बराबर माः का, छुं ला झी मिस्तय्सं जक याये फुगु ज्या दु नि। व चाहिँ झीसं यायेमाः छु। ए, थ्व मिजंनं नं यायेमाः का, झीसं अथे यानाः कम्पिटिसनय् वनेगु मखु कि, थःम्हेस्यां याये फुगु चिज चाहिँ यायेमाः धइगु। यायेगु तुं क्वय् च्वन, अथे अयां चाहिँ व चाहिँ सोचे याये मज्यू धइगु का। हजुर, हजुर। अले जस्तै कि छिसं धयादी थें तुं आ च्याम्ह च्याम्हलय् अयोपति अन्यायपूर्ण चाहिँ उलिमछि जूसां नं सुनानं अछि मजू, तर थौं चाहिँ थःम्हेस्यां चाहिँ न्यायया लागि, थःगु मन शान्तया लागि जकसां नं याये धकाः छिसं चाहिँ, हजुर। जितः चाहिँ आ त्याइ बुइ धइगु ला छथाय् दु मखु ला। तर जिं चाहिँ अन्याय सह मयाना, आ मुद्दा तया झीगु देशय् आ मुद्दा नं वये खः, तर जि चाहिँ ल्वाये धइगु चाहिँ छगू दु का जिके। हजुर, हजुर। पक्का नं, व मनू खनाः द छुं हे तं मरु, आ सिस्टम धायेगु कि गय् धायेगु, आ व मनू आ चाहिँ टियुलय् छगू च्वय्‌यु पोस्टय् हे दु मखु ला। व थःगु राजनीतियु पोस्टय् दु व मनू मखु ला। हजुर। स्वये गय् जुइ। हजुर। धायेबलय् चाहिँ आ गुलि नं मनूतय्‌सं चाहिँ आ थ्व राजनीतिक उपरि दबाब, अले अन वया चाहिँ पावर, सोर्स फोर्स लगे याना जक मनू थ्व धइबलय् पक्का नं चाहिँ अन चाहिँ चलपल चाहिँ जुयाच्वंगु खनेदत। दु, दु, खनेदु। न्हापा पत्रिकाय् उलिमछि वल, छिकपिन्सं नं ब्वना जुइ मखु ला। हजुर, हजुर। पत्रिका, उकिं यानाः हे टियु थ्व गति जुल, यं बांलाःगु युनिभर्सिटी, मखु ला, व ला हजुर। जुल का। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ आखुलिपट्टि विचार चाहिँ अय्‌ना सोर्स फोर्स मखु कि थःपट्टि स्वस्फूर्त थःम्हेस्यां योग्यता अनुसार न्ह्यःने वयेमाः। उइत बीमाः धयागु द चाहिँ मयः छु। हजुर, हजुर। मिसा जूनि बीमाः, झी ला इपिं नाप ला झीसं ल्वाये फु पनि भचा झी। आः छगू खँय् झी सुं टिचर काये माःसा मिसाया कम मिजंया अप्वः नम्बर वःसा झी व मिजंयात काये, व मिसायात काये मखु। तर बराबर वःसा चाहिँ झी व मिसायात काये। हजुर। छाय् धाःसा निम्हस्यां ब्वंसां नं तर मिसां ला भचा अप्वः स्ट्रगल याःगु दु नि। हजुर, हजुर। छेँ छगू मिजंतय् छगू छुं आः जागिर नल, अथे धकाः धाल कि इमिगु ज्या ज्या जुइ, झी मिस्तय्‌गु ज्या ज्या जुइ मखु। आः जिमि टिचरतय् हे खँ ल्हाःसा नं, छेँ गुलि ज्या दइ, तर उइत ज्या माने याइ मखु नि। ए, जि ज्या दु धकाः जि क्वथाय् च्वने मजिल, अय् यक्व खँ दु नि। हजुर, हजुर, हजुर। मखु ला। हजुर। उकिं जि निम्हस्यां बराबर वःसा चाहिँ जि मिसायात का, तर मिसाया कम वःसा हे व मिसा धकाः चाहिँ I don't like. हजुर। धायेबलय् चाहिँ छिसं चाहिँ व्यक्तिया हिसाबं, पदया हिसाबं सिबय् नं चाहिँ अनेके दुपट्टि योग्यता अनुसार चाहिँ झीपिं चाहिँ योग्यता अनुसार झी मिस्त जूनि यायेमाः, थायेमाः धकाः यक्व ख्वये नं मज्यू छु। थःगु योग्यतायात बांलाकेमाः छु झीसं। हजुर, हजुर, हजुर। मखु ला, मिस्त जूनि थायेमाः, व आरक्षण धाइ उकिं आः झी मखु ला, सांसद नं आरक्षण, आरक्षण धाल। छगः आखः मसःपिं नं मिस्त असना जुइबलय् नं झीगु मिले जुइ मखु धइगु नि। हजुर। मेन थःगु योग्यता हे बांलाकेमाः, मखु ला, थः मेहनत यायेमाः। हजुर। अले जस्तै कि छि छम्ह अन टियुलय् छगू प्रोफेसर, जस्तै कि प्रमुखया रूपं चाहिँ आखनं चाहिँ ज्या नं यानाच्वंगु जुल। छेँयापट्टि परिवारत नं कःघानाच्वंगु जुल धायेबलय् आखनयापट्टि ई चाहिँ गय् यानाः लाकाच्वनागु दु, गय् यानाः चाहिँ उकिया लागि म्यानेज यानाच्वनादीगु दु छिसं? व ला म्यानेज छेँ, झीया पर्सनल लाइफ व प्रोफेसनल लाइफया म्यानेज यायेगु नं छगू गुण हे खः धायेमाल, मखु ला, छगू झीसं आः मिस्त जुयाः प्रोफेसनल लाइफ जक धयाः झी फ्यामिली लाइफ नं तःधंगु हे छगू भाग खः। फ्यामिली लाइफ तयेस्यंकाः प्रोफेसनल त बढी इम्पोर्टेन्स नं बी मजिल, मखु ला। निगू नं मिले यानाः झीसं यंकेमाल। आः उकिया लागि छेँया सहयोग माल, मखु ला, छेँया, आः व झीसं हानं सहयोग ब्यू, इन्भाइरोमेन्ट दय्केमाल, सहयोग माल का, झीसं नं व यायेमाल। उता जिगु जे व छेँनं नं पुरा सहयोग दुबलय् आः तक ब्यालेन्स हे जुयाच्वंगु दु। आः मस्त नं तःधि जुल, जुबलय् आः उलि चाहिँ थाकु मजू। हजुर, जे होस्, यानाच्वनागु दु। हजुर, छिसं धयादी थें नं तुं आः जस्तै कि झीपिं, जि चाहिँ ब्वना तइम्ह खः, जि चाहिँ आः भतिचा छेँया लागि जि भतिचा च्वय् च्वना, जि यायेमाः, जिगु विवाह दय्के चाहिँ अथे चाहिँ मरु, जुइ मजिल। हजुर। मिस्तय्सं आः झी च्वय् च्वना धकाः थः च्वय् च्वनेगु मखु नि, कर्पिसं तयेमाल नि, मखु ला? हजुर, हजुर, अवश्य। झी सःम्ह अथे धकाः चाहिँ च्वन कि झीसं गबलें नं व जुइ मखु, मखु ला? हजुर, हजुर। आः झीसं मिस्त धयागु ला छगू, मत मिक्यु मिजंतय्सं फइ मखु, मतलब मिस्तय्सं जक धयागु। झीसं थःगु छेँया ज्या यायेगु जि क्वय् लात धयागु अय् चाहिँ सोचे याये मज्यू। हजुर, हजुर। हजुर, हजुर। धायेबलय् थौंकन्हय् गुलि गुलि दु नि सा, झी मिसपिं हे जूसां तब नं चाहिँ, जि चाहिँ आः थुलि ब्वना तयागु दु, जिगु पति पढाइया हिसाबं चाहिँ जि थ्व छेँ चाहिँ थ्व याये मखु, छिमिसं यायेमाः धयागु पति अय् हिसाबं नं धाइपिं नं आखनं व चाहिँ जुयाच्वंगु दु थें च्वं कि मदु थें च्वं आखनय् बिचारं? गुम्हं गुम्हं आः व थः थः सोचया खँ खः। आः छगू जिं, आः थथे खँ एक्जाम्पल बी, आः छगू खँय् जिगु अफिसय् ज्या दयाः जिमि माजुं थौं जि भचा लिबा यानाः, थौं जिमि माजुं भचा हेल्प यानाः जा थुयातल धकाः कन्हय् जि लिबाक वने मजिल का छु। हजुर। मखु ला, थौं आः जिमि माजुं जिगु अफिसय् ज्या दत धकाः छेँय् या जिमि माजुं द भचा ज्या अफ याकातल का, जिमि माजुं यानातल ला कन्हय् नं जि अफिसय् ज्या दु धकाः लिबाक वये मजिल का। कन्हय् ए जिमि माजुं यानातल, कन्हय् जि ज्या मदुसा जि याकनं वया, जिं याये माल धइगु सोचाइ माल का झी मनू मिस्तय् का ला। आः छु गन गन छु जुयाच्वन धाःसा थौंकन्हय् आः माजुपिं पीडित जू छगू कारण व नं, यात धकाः याके मजिल, फतिंपतिले थःम्हेस्यां नं हेल्प याये माल, व ला म्युचुअल खः नि मखु ला। अथे निखें ब्यालेन्स याये माल। हजुर। मखु ला बहिनी? हजुर, हजुर, एकदमै। व चाहिँ, व हे ज्या जिं आखन्त नं धयाच्वना, जस्तै कि आः गुलि गुलि आः छि ला छम्ह आः डाक्टर गौरी धकाः भतिचा मखु पढाइलय् नं न्ह्यःने वनाः याना याःगु जूसां त, तर थौंकन्हय्‌पिं पढाइया हिसाबं स्वयेगु खःसा चाहिँ जि थुलि थथे यानाः ब्वना तयागु खः धयाः व्यवहारिकय् चाहिँ पढाइलय् न्ह्यःनेसां नं व्यवहारिकय् भतिचा ल्यूने लाःगु खः ला? ल्यूने लाःगु। हजुर। थौंकन्हय् जेनेरेसनय् झीसं चाहिँ भचा अथे फिल याना, मतलब अप्वः याकःचाया थः सेल्फिसनेस न्हापाया न्ह्यःने भचा चाहिँ थौंकन्हय् जेनेरेसनय् आः फतिंपतिले चाहिँ इमिसं अथे याये मज्यू थें च्वं का मखु ला। हजुर, हजुर। गुम्हं गुम्हय् अथे जुइबलय् मतलब छेँत नं छेँ झीगु प्रोफेसनल लाइफ गुलि इम्पोर्टेन्ट, फ्यामिली लाइफ नं उलि हे इम्पोर्टेन्ट जुल। मखु ला, फ्यामिली सुख मरुसा उखे च्वय् च्वय् वनाः न्ह्याक्व हे च्वय् वंले उके चिता सुख ला मन्त। अवश्य। मखु ला, उके निगू नं मेन कुरा मिस्तय्सं निगू नं ब्यालेन्स याना वने फुसा दकले लाइफ बांलाइ थें। हजुर। गौरीजु, छिनाप पलख लिपा झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ, आः धाःसा झीसं पहःचा हाकःगु दिपाः छगू तयेगु जुइ। हजुर। हजुर, हस्, हस्। न्यनामि भाजु मय्जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जय् अनलाइनपाखें न्ह्यानाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। अले थौंया ज्याझ्वलय् झीत थन अनलाइनपाखें झीत खँल्हाबल्हा याये निंतिं ग्वाहालि यानाच्वनादीगु सिनामंगल येँपाखें डाक्टर गौरी श्रेष्ठजु। हजुर, वय्कः नाप झीसं पलख लिपा हाकनं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। आःयात धाःसा छिगु न्ह्यःने भचा हाकःगु दिपाः तयेत्यनागु दु। थुगु लिपांगु दिपाः लिपा हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। गौरीजु। हजुर। न्हाचः छिसं धयादिल, छिगु पति हरेक खँत नं स्वयेगु खःसा सकारात्मक रूपं हे चाहिँ न्ह्यःने वनाच्वंगु नं जिं खनाच्वना। अथे जुयाः छिगु पति जिम्मेवारीनिसें, झी मिसापिनिगु जिम्मेवारीनिसें कयाः हरेक चिज नं छिसं धयादिल धायेबलय् आः छगू खँ चाहिँ झी मिसापिं चाहिँ अप्वःस्यां हे चाहिँ जि मसः मस्यू धकाः ल्यूने च्वनादीपिं झी मिसा तःकेहेँपिन्त न्ह्यःने हयेया निंतिं चाहिँ छिसं गज्याःगु हःपाःया बचं तयादी छिसं? आः झी औ मिस्त धइपिं भचा अप्वः आः गुम्हं गुम्हं ला सः मसः, सः याः नं, ए, जि मस्यू, थ्वं छु धाइ, थ्वं छु धाइ धइथें यानाः ल्यूने च्वनीपिन्त चाहिँ फतिंफतले थः फु चिज, आः ज्या धइगु तःधंगु चिधंगु जुइ मखु, मखु ला। हजुर। थः गन फु, थःत छुकियु, थःके स्किल दु, व स्किलय् चाहिँ झी न्ह्यःने वये माल छु मिस्त। हजुर। आः छेँय् च्वनाः टिभी स्वयाः, सिरियल स्वयाः च्वनीगु जमाना मखु कि, थः सः, छु सः खः, उके चाहिँ फुक्क मिस्त चाहिँ न्ह्यःने वये माल छु जिगु बिचारय्। हजुर। आः थः अनुसार चाहिँ आः चाहिँ झी ल्यूने च्वने चाहिँ मजिल। हजुर। अले व मिसापिन्त चाहिँ आः इपिं चाहिँ वये ला माल, तर व मिसा छम्ह न्ह्यःने वयेगु लागि चाहिँ झीत चाहिँ गज्याःगु पति वातावरण माः थें च्वं आखन त? खः। उकिं वातावरण ला झीत माल, उकिं अब मानं माल, व छगू थःम्हेस्यां नं क्रिएट याये माल। ए, जि मफु धकाः सुनां सुयां नं ला छ थाहां हुँ, थाहां हुँ ला धाइ मखु नि। हजुर। ए, छं या धाइ मखु, यायेत पहिला कोसिस याये धइगु ला झीसं हे यायेगु खः नि, मखु ला। हजुर। सुनां खः वं हे याये माल नि। आः छगू खँय् सुनानं आः छ आखः ब्वं धकाः फुक्क इन्भाइरोमेन्ट नं बियाः नं व याइम्ह मनुखं हे मयाःसा, याइम्ह मनुखं हे कोसिस मयाःसा ला व फुक्क व्यर्थ नि। हजुर। तर व याइम्ह मनुखं पहिला कोसिस यानाः, मखु ला, भचा पहिला सुरु याये माल। सुरु मयातले न्ह्यागु चिज नं झीसं थाकु हे खनी छु। पहाड, व प्रब्लम जक खनी का झीसं। अले सुरु यात कि व बिस्तारं, बिस्तारं छगू प्रब्लम हटे जुइ, अले थःत साहस बढे जुइ, थः कन्फिडेन्स बढे जुइ। सकल आः यचो डिपार्टमेन्ट हेड जुइत नं पहिला हे आः जिगु पाः वये धुंकूसां नं, ए, जिं टाइम बी फइ ला मफइ ला, मखु ला, जिं याये फइ ला, व सुंक ब्वंकल, थःगु छेँय् वन, याउँक च्वंतले जि छाय् डिपार्टमेन्ट हेड जुइ का, जिगु पाः वःसां नं जिं महिना जिसें जुनियरपिसं नं यात, ठीक हे जू नि, आः थःगु ब्वंकेगु ज्या खः धया। तर लिपा आः अथे जुयाः छम्ह जिमि हे कलिगया उइ नं भचा मफयाः जिं हे याये माःगु यो यानाबलय् फइ वन, चले जुया वन, बांलाना वन धइगुलिं झीसं चाहिँ पहिला हे मफु धकाः च्वन कि झी न्ह्यःने पाइला गबलय् पहिला पाइला बढे यात कि व बिस्तारं बढे जुइ छु। हजुर। पहिला जि मफु धकाः झीसं यक्व नेगेटिभ, जिं याये फइ ला, जिं टाइम बी फइ ला धाये मजिल का। सुरु याये माल, सुरु यानाः झीसं उके डिटरमिन जुल कि चाहिँ झी थासय् थ्यन थ्यनी छु। छन्हु लिपा थ्यनी, छन्हु न्हापा थ्यनाः छुं नं फरक जुइ मखु छु। आः गुम्हं गुम्हं एकदम हे मिसेस या थबलय् यायेमाः, थथे यायेमाः, झी मिस्त अथे बिचार मयासें झीसं चाहिँ कन्टिन्यू निरन्तरता बी माल का छु। याना भचा फु ला, गुलि फु याना च्वने माल का, लाइफ धइगु हे झी ज्या याना वनाच्वनीगु खः, मखु ला। उकिं झीसं चाहिँ जि मिसा मजुल, झीसं जे व सुरु याये माल का। सुरु याये न्ह्यः चाहिँ फुक्क झीसं बांमलाः थाकु जक खनी, तर सुरु यात कि लँ हे क्यना हइ। बिस्तारं झीसं खँ खँ वनी, आः थाकु धइगु ला न्ह्याबलें नं दये दइ, भचा भचा झीसं उइत यायां यंकेमाल, छन्हु झी सक्सेस जुइ हे जुइ। हजुर, हजुर, अवश्य। आः धाइ नि, success does not lie in never falling, but rising every time you fall। मखुला, झी आः सक्सेस धइगु चाहिँ, मखुला, सक्सेस झीत गबलें कुतुं वने मज्यू धइगु ला मज्यू मखु नि। तर कुतुं वंकेगु भचा थाय् वनी छु, उइसे, मखुला, झी साइन्सया ल अनुसार नं छु बाउन्स जुइका भचा व हानं गुलि तसकं व क्वहां वन, उलि हे तसकं थाहां वनी नि। मखुला। हजुर। व हे खः, जिं चाहिँ आः झी मिसा तःकेहेँपिन्त छु धाये धाःसा, सुंक च्वने मते, थः फु, थःके दु, थः ज्या न्ह्याबलें यानाच्वँ, गबलें त्वःते मते, मखुला, म्वाःमदु चिजय् यक्व च्वने, म्वाःमदु चिजय् यक्व झी अलमल जुइसे थःगु छगू गोल दय्‌कि, मखुला, थःगु छगू जि थथे याये धइगु छगू मनय् तयाः मिले यानाः याःसा चाहिँ जिं स्वये बांलाइ थें च्वं का। हजुर, अवश्य नं। धायेबलय् चाहिँ आखनिपट्टि दौरानय् आखनिपट्टि उमेरया हिसाबं नं स्वयेगु खःसा न्हापायापिं मिसा तःकेहेँपिं व आःयापिं मिसा तःकेहेँपिं एकदमै पाःगुपट्टि ला खँ हे खन झीसं, मखुला। धायेबलय् आखनिपट्टि बिचारं चाहिँ आखनिपट्टि उमेरय् स्वयेगु खःसा र मिसापिन्सं चाहिँ झीसं ब्वने मज्यू, थःगुपट्टि अवस्था दक्वं दःसां नं ब्वने मज्यू धयागुपट्टिले अय्‌गुलिं नं आखनि वातावरण हुर्के जूसां तब नं थौं डाक्टर गौरी धयागुपट्टि चाहिँ छगू नां तक तयेकेगु लागि चाहिँ ताःलाःगु दु छि धकाः धायेबलय् पक्का नं छिगुपट्टि थ्व खँयात चाहिँ झी मिसा तःकेहेँपिन्सं न्यनाः अनपिन्सं नं अझ थःपिं नं न्ह्याः वयेगु लागि चाहिँ कुतः याइ धयागु नं जिं भलसा कयाच्वना। खः, व हे खः, झीसं नं सुयागु खनाः मखुला, इन्स्पायर जुइगु नि खः नि, अथे याःगु खनाः व जुइ, झीसं फु यायेमाः, आः जिं नं डिपार्टमेन्टय् च्याम्ह झिम्हेसित थेसिस याके धुन मिस्तय्‌त। हजुर। जे होस्, झीसं चाहिँ वातावरण बीमाल, इमित अपर्च्युनिटी बीमाल का छु। अवश्य, मखुला, अवश्य। झीसं फु, झीसं याइम्हेस्यां चाहिँ बांलाक यायेमाल। हजुर। गौरीजु, हजुर। गौरीजु, जिं छितः चाहिँ न्यने मफुगु खँ, अले छितः चाहिँ धायेमास्ति वःगु छुं ल्यं पुलं छुं खँ दु? अथे ला छुं हे खँ मरु, व मिस्त चाहिँ लुने च्वने मजिल, थःम्हेस्यां कदम बढे यायेमाल। मखुला, झी कमजोर धकाः सोचे याये मजिल। कमजोर ला झी गबलें खये हे मखु नि, मखुला। हजुर। ए, झी मिस्त कमजोर धकाः झीसं छुं ज्या यायेत पहिला नेगेटिभ यक्व सोचे याये, थथे जुइ मखु, व जुइ मखु, व जुइ मखु धकाः धाये मजिल कि याना स्वये गय् जुइ, मखुला। स्वये 1 नम्बरय् मथ्यंसां झी 2 नम्बरय् ला थ्यनी ला। व सोचे याये माल का छु झीसं। हजुर, हजुर। मखुला। हजुर। अब छु याये न्ह्यः हे चाहिँ यक्व जुइ मखु सोचे याये मजिल। हजुर, थःम्हेस्यां चाहिँ, हजुर, मन कमजोर चाहिँ याये मजिल। हजुर, हजुर। गौरीजु, छिसं चाहिँ थौं झी मिसा ज्याझ्वःयात थथे यानाः थःगु ई बियादिल। छिसं चाहिँ थःके दु अनुभवत थथे यानाः कनादिल। छितः यक्व यक्व सुभाय् दु। छितः नं धन्यवाद, दथुलि नवायेगु छि अवसर बिल। मखुला, छितःपिन्त छिगु छिगु एफएम नं धन्यवाद। मखुला, झी आः नेवाःतय् एफएम, जिं छिं थ्व एफएम का धयाः मेमि नं बांबांलाःगु वइच्वंगु दु, आः न्यनेगु बानी याये जिं नं। अवश्य, अवश्य, हजुर। छितः थथे धन्यवाद, हजुर। फुक्क टिमत धन्यवाद। हजुर, छितः थथे इलं झीत हाकनं चूलाक ल्हाये धाःसा छिनाप नापलायेगु बचं बिसें थौं धाःसा छिनाप बायेगु जुइ। हजुर, हस्। हस्, हस्। हस्, का, का। हस्, सुभाय् दु छितः, हस्। सुभाय्, का, नमस्ते। थौंया ज्याझ्वःपाखें जितः प्राविधिक रूपं ज्याकुथिपाखें ग्वाहालि यानाच्वनादीम्ह पासा सरानायात नं जिं सुभाय् देछासें जि अनितायात नं छिकपिनिगु न्ह्यःनेसं बायेगु उजं बियादिसँ। हजुर, थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।